नमस्कार। नीतीश कुमार मुख्यमंत्री के तौर पर बिहार में विकास के एगो इतिहास बनेलथिन। ई कहल भी जा है या कुछ दिख भी है, ओकरा में काफ़ी कुछ सच्चाई भी है। लेकिन अपने विकास मॉडल के बीच में छोड़ के नीतीश कुमार जे तरह से तैयार हो गेलथिन राज्यसभा जाय लगी, तऽ का उनका पता न हलै कि विधानसभा चुनाव के पहले कि मुख्यमंत्री न रहे के है, तो इतना घोषणा काहे कर रहलथिन है। नीतीश कुमार के ऐसा तो बात हली न कि नीतीश कुमार के आइडिया न होते कि भाजपा के साथ अगर सरकार चला रहलथिन है तो कहीं न कहीं भाजपा के कोई दबाव होते जेकरा आधार पर उनका दिल्ली भी माने जाए के जरूरत पड़ सके या जाए जाना जरूरी हो जीते, माने राज्यसभा जाना जरूरी हो जीते। इस तरह के कोई करार पहले होले होत, लेकिन एकर कोई कहीं संकेत न दे करके सीधे 105 10 दिन के बाद सत्ता में आवे के 2-3 महीना के बाद नीतीश कुमार जिस तरह से बिहार में जितना भी विकास काम चल रहे है सबके बीच मझधार में छोड़ करके नीतीश कुमार तैयार हो गेलथिन। और अब जहाँ जहाँ समृद्धि यात्रा निकाल रहलथिन है तो लोग उनका माने उनका सुना है, अब छोड़ के सभा चल जाथिन, माने और बुलावा थे नीतीश कुमार के, अरे कहाँ जा रही हो, कहाँ जा रही हो, सभाओ बैठो हम सब बताएंगे। एकर मतलब जनता के भी आभास लग रहा कि हो गए कि नीतीश कुमार उनका धोखा दिलथिन है। माने जनमत के तो अपमान एक तरह से होबे के कि नीतीश कुमार के चेहरा पर भरोसा मान के जनता या वोटर वोट दिलथिन, आ बीच मझधार में नीतीश कुमार जा रहलथिन है राज्यसभा आ कह रहलथिन है कि हमरे बाद अब यही सब चलाएंगे। उनके बाद जो हथिन सब सम्राट चौधरी से लेकर विजय कुमार चौधरी लेसी सिंह इनकर कह रहलथिन है कि अब यही सब बिहार को। एकर मतलब नीतीश कुमार के भी अब लग रहा है कि कहीं न कहीं मोह भंग होले है। उनका यह भी लग रहा है कि लगे विकास के काम पूरा हो गए है, अब ऐसा कोई काम बाकी न रहे है। लेकिन एक मुख्यमंत्री के तौर पर बिहार के विकास में अभी ठीक है कि रास्ता घाट कुछ लाख के नौकरी मिल गई, लेकिन का यही बिहार के कई समस्या हल। कितना कल कारखाना लग गए नीतीश कुमार के शासनकाल में, कितना पलायन रुकले, एकरा पर बात न होवे के चाहिए, एकरा पर बात हो रहा है। तो नीतीश कुमार के अब ठीक है कि लोकतंत्र में या कोई विधि में शासन व्यवस्था में एक से एक प्रतिभाशाली नेता होवे के चाहिए। अब ठीक है कि नीतीश कुमार के बाद जो है वो उनकर पार्टी में कोई और नेता न हलथिन उस रूप में, तो उनकर बेटा के ही जदयू में ऐसा कहल जा रहा है कि कमान सौंपल जीते या उनका अधिकार देवल जीती पार्टी चलावे के। न तो अगर पार्टी के अगर दूसरा नेता पर छोड़ देवल जीती तब पार्टी टूट फूट जीती, यही डर ही सबके लग रहा है। नीतीश कुमार पर ही जे आरोप लग रहा है कि बीच में धार में ही विकास के छोड़ के जा रहा है राज्यसभा, तब उनको कहीं ना कहीं बिहार से मोह भंग होले और उनकर अपन इच्छा कि राज्यसभा भी उनका उच्च सदन भी जाए के इच्छा जे एगो बचल हली कि राज्यसभा न गेलन हल, तब उनकर इच्छा अब एकरा पूर्ति करे लगे वो राज्यसभा जा रहा। उन्हें जनता के चिंता न रहो, अब उनका राज्यसभा के चिंता जो है सता रहा है। तो निश्चित तौर पर एकरा लगी अब तो कहीं न कहीं जो बातचीत हो रहा है, जो चल रहा है, वो साफ है कि कहीं न कहीं जो विकास काम जो है वो प्रभावित होते, उस रूप में ना होते। काहे कि नीतीश के कुमार के बारे में कहल जा रहा कि जे कम्मा शुरू कर दे हलथिन ओकरा पूरा करे लगी ओकरा पर ध्यान दे हलथिन, ओकरा आगे पीछे करते रहलथिन। प्रशासनिक अधिकारी के, ठेकेदार के, इंजीनियर के आगे पीछे करते रहलथिन और बार बार हिदायत देते रहलथिन। तो ओकर बाद अब नीतीश कुमार के गिला के बाद तो अब देखे पड़ती पहले कि कौन मुख्यमंत्री बना हथिन। सम्राट चौधरी के कहल जा रहे, लेकिन भाजपा में सम्राट चौधरी के नाम पर सहमति बनती तब ना, ये भी तो है ना सहमति बना है कि ना, जदयू माना है कि ना माना है। हालांकि नीतीश कुमार तो ऐसा लग रहा है संकेत दे रहे थे, लेकिन जदयू में एक लगी कोई तैयारी है कि न है पूरे 85 को विधायक के माने के पड़ते। एकरा लगी अब लग रहा है कि निश्चित तौर पर नीतीश कुमार समृद्धि यात्रा निकालन है, लेकिन पब्लिक उनका अब सुनल ना चाह रहा है पहले के तुलना में। एक के बतिया बार बार कहते हैं पहले कुछ था, हम जो किए सब हम ही किए। तो ये बतिया तो हजारों बार बोलल गेलिए। अब ये बतिया और जब यही बतिया ली तो विकास के बीच में छोड़ के कहला राज्यसभा जाए ला तैयार हो गया, तब पहले ही घोषणा हो जीते हल चुनाव के पहले। जनता ये भी सोच रहा है। नमस्कार।